दो, अपना हाथ आगे करें। माँ जी, कन्यादान करो। वर वधू खड़े हो जाओ। माँ जी, गठबंधन कर दो। कर दिया पंडित जी। चलो, फेरे लो। दो दो भाई, फेरा करो। पहले फेरे के लिए वर आगे जाएं। हळवी हळवी चाल लाडो म्हारी, तन्नै हंसेंगी सहेलियां। अगले फेरे के लिए दुल्हन आगे जाएं। म्हारी छोरी ऐसी खड़ी, जणु कमरे में खड़ी, म्हारा बंदड़ा ऐसा खड़ा। बैठने के लिए दूल्हा दुल्हन अपनी जगह चेंज कर लो। उरै आ जा बेटा। बैठ जाओ। होगी जी पंडित जी कार्रवाई, वो किमें रह रहा है? ये पे तो सारी चीज रह रही है। मांग बाकी रह रही, बताओ। मांग तो भरी कोनी है। तो फिर भरवाओ ना। वो अंगूठी काढ दे तेरी। लो भाई, फेरे संपन्न हुए। आप दोनों जो भी काम करो, एक दूसरे से पूछ के, सलाह मशवरा लेके फिर काम करना। लो भाई, थापे की रस्म शुरू करो। चलो, खड़े हो ले बेटा। भीतर थापा सै ना उड़ै, उड़ै मरवा लियो। अच्छा जी, मेरी पोती थी भाई, मेरे तो यह इसका सिर का बोझ उतार दिया आज मन्नै। आप चिंता ना करो जी। अच्छा। या म्हारी बेटी सै और आपकी बेटी हमेशा खुश राखूंगा मैं। हाँ, खुश राखे। अर जी, थम सोच ना करो। हाँ। ये तो माँ भी हामी है, अर बाप भी हामी है। बस, आपने बहुत सुथरा काम करया। ठीक है। उरै ल्याके गेड़ियां में दे दी। चलो भीतर बैठांगे। आ जाओ। दादी माँ की दवाई चालना सै। हाँ। जिब दिमाग थोड़ा ठीक सा कोन्या। हाँ, मेरा दोस्त और नै कितना खुश और बचपन में हमने रिश्ता कर दिया था बालकां का। मेरा दोस्त तो भगवान नै प्यारा हो गया, तो मैंने मेरा फर्ज निभा दिया। या दोस्ती मैंने रिश्तेदारी में बदल दी। मेरी बेटी ने सदा खुश राखूंगा। देख किसा माड़ा माड़ा मन करे थी। तो बेटा ही तो याद आवेगी इसने। सही कह सै, सबकी में छाती पर चढ़ रहा सै। माँ नै, बाप नै, भाई नै, एकली दादी का ही तो टूक था। के करे बेचारी या भी। और इसकी दवाई पाणी चाल रहा, सवेरे की रोवे सै। बोले, आज मेरा बेटा जिंदा रह ना। देख, के के अरमान और के के सपने पूरे करे रे वो। छाती में दर्द हो रहा था, सवेरे गोली दी सै बखत तै उठ के, जिद या बैठण जोगी होई सै, ना तो नू हाथ कांपे थी कसूती तेरी या। स्याणी मत दे, तन्नू कहूँ सूं देख, इसके दादी दादी सै या। लाइट आ गई, मैं एक बार मशीन चालू बंद करूँ इसे। कर दे, बंद कर दे। चालू ए छोड़ राखी सै, बता। मेरी सुन ले। हाँ। तन्नै बेरा तो सै, इसके दादी दादी सै, माँ बाप तो सै कोन्या, अर किम काम करणा नहीं आवे ना, काम सिखा दिए और अपनी माँ आला प्यार दिए इसने। किसी बात करण लाग रहे हो? मन्नै तो यही बात इसकी दादी आगे कही थी, अक हमें किमें भी याद ना आण देंगे, अर बहू नहीं बेटी ब्याह के लेके जाऊँ हूँ। इन बातां तो छोड़ दे, देख घणा काम पड़्या सै और पंडित जी बाट देखा सै, इन दक्षिणा दिया उसकी। ले मैं लाडू घाल लूँ इतना। हाँ, घाल दे, एक मिनट भी घाल दी, ठीक सै? ठीक सै। हाँ। देख, मैं तन्नै सिर्फ नू बताणा आया हूँ, मैं 3 साल खातर बाहर जाऊँ अमेरिका, अपना ध्यान राखिए। इब तो यो घूंघट 3 साल बाद आओ जब बैठाइयो। सुथरा काम हो गया ब्याह आला। सही कहे, जमा ए सुथरा निमट गया। खाओ पियो, लदो बदो। और सारे पैसे दे आया सूं मैं तो। अमित। माँ। हाँ। बाबू। कड़ै चाल पड़्या सूटकेस ठा के? मन्नै विदेश जाणा पड़ेगा। हाँ? हाँ। किसी बात करण लग? हैं? 3 साल खातर? अरे बहू के हाथां की मेहंदी कोनी उतरी सै, तू अपणे पैकिंग करके चाल पड़्या। तो नौकरी छोड़ दूंगा बाबू, काम चाल जाएगा? छोड़ दे। घर का गुजारा क्यूकर चालैगा, छोड़ तो दूंगा। अरे आड़ै भ्याणी कर ले, रोहता कर ले, निरी कंपनी है, काम करणा है भाई। मैं आड़ै नौकरी ना कर सकता बाबू, 8-10 हजार रुपये दे हैं, उड़ै ठीक सै बढ़िया पड़ता पड़ ज्या है। भाई तन्नै विदेश में काम करणा है ना, 2-3 साल बाद चल्या जाइए, ये ना बालक बुलक हो जाएंगे भाई। बेटा, अरे भूल गया के उस दिन नै, वा बूढ़ी लुगाई भरल भरल रोवै थी, तेरे हाथां में हाथ थमाया जिद्दे, अक मेरी बेटी का और कोई भी कोनी, अक बेटा तै ही सै बस। तो फिर माँ मेरे सहारा आई थी आड़ै, तम रहे यार, के 3 साल का चक्कर माँ, 3 साल तो न्यू लिकड़ जाएंगे बात बात में। बेटा, कहण में थोड़े लागै हैं 3 साल, सालां बरोबर लिकड़ेंगे ये, न्यूए ना सै जिंदगी। मन्नै तो भाई तै पहला छोरा देख्या सै, अक बहू के हाथां की मेहंदी कोनी उतरी, अर विदेश जाण नै तैयार हो गया। बालक इसे इसे सै, साल भर तो घर तै कोनी लिकड़ै। तो माँ मेरी मजबूरी सै, मैं 3 साल पाछा आ जाऊंगा, फिर मैं जाऊँ भी कोनी, आड़ै रहूंगा। भाई, या मजबूरी संभाल ले, वा मजबूरी किमी कोन्या। भगवान नै दो हाथ पां दे राखे सैं, आड़ै कमाई खुआ सकै सै इसनै। तो बाबू, तम मेरा साथ कोनी दोगे? साथ क्यां में दे दूं भाई, मैं बता। साथ न्यू दे दो, मन्नै भेज दो, जाण दो आड़ै तै, तम संभाल लियो, तम रहे यार। कोनी, जाण दे छोरे नै, कलह ना कर। ठीक सै बेटा। मैं राजी राजी करके भेज दे, मन्नै आशीर्वाद दो और मन्नै जाण दो। ठीक सै भाई, आशीर्वाद तेरे सेती है हमारा तो। ठीक सै बाबू, ठीक सै माँ। ठीक सै भाई। के कहेंगे लोग मन्नै? के कहेंगे? न्यू कह देगा, घर में बड्डा आदमी था, हैं, छोरा घर तै बाहर काढ दिया, समझाया कोन्या। लग गया होगा वीजा, कोनी बताई। बता दे तो जणै माँ बाबू नै टेंशन होगी, सोच करेंगे। समझदार सै, बावळा कोनी यो, ऊंच नीच नै जाणै सै। तो नए नए टाबर सैं, इनका भी जी लागेगा क्यां के सहारै? कोई बात नहीं, आपी बहू नहीं, अपणी बेटी सै, अर बेटी बणा के राखांगे तो आपे ठीक सै। चल कर ले काम, वैसे आन देख के कर लूं, के पाणी बात प्याइए उसनै, खिंड्या पड़्या यो बारदाना, मैं करूंगी यो। ए राम जी। सुणै सै के? हाँ। यो काम तो पाछै कर ले, वो टेंट का किराया लागण लाग रहा है। पर टेंट का काम मैं करूँगी, अच्छी बात करण लाग। टेंट का कोनी कहणा, तन्नै वो पतीली धो दे अर मैं दे आऊंगा, उन ठीक सब्जी रह रही, वा बांट दे। सारी बांट तो राखी सै, वा थोड़ी सी रह रही सै, कड़ै खंडा के आऊं उसनै? वा खाली नहीं होगी सब्जी, इतना जाए कोनी के पतीले, हैं? खंडा दे गाल में। इसा काम करिए जणू किमे आंदा ए कोनी करणा। छो मन्नै आवै, करूँ खाली, मांजूं हूँ ना, दे आइयो फिर। अर थमनै एक बात सोची के? के एक सोचणा है? के बात है? अमित चला गया, थमनै थोड़ी भी वो कोन लागी के? हैं? के बात होगी फिर, चला गया तो काम धंधे भी संभालने हैं। अच्छा, हरीश नै ब्याह करके लेके आए सो, या किसके सहारा रहेगी? राब बुला लेगा, उसा पागल कोनी ना, समझदार सै। हाँ, समझदार लगवा लेगा इसका भी। जब समझदार होंदा ना, तो एक रात भी कोन टपी, रातें रात में चला गया। के सोचेगी बेचारी या, कितने सपने लेके आई है। हथेली पर सरसम हरी कोनी होया करै, कागज कार्रवाई में टेम लागेगा, पासपोर्ट अप्लाई करवावेगा, पाछै वीजा लागेगा, महीना दो महीना में बुला लेगा। तू समझा दिए बढ़िया नै। हाँ, मैं समझा दूँ, थम ना समझा सको थे के उसनै, वो चला गया बैग ठा कै नै? अरे वो तो कोनी समझ्या, तू तो बड्डी स्याणी सै घर की, तू समझा दे, के जुल्म हो जाएगा बता। मन्नै तो समझाणी ए पड़ेगी, वा छोटा मुंह लेकर बैठी है बेचारी घर नै। इब लुगाई पताई आवेंगी, अच्छी लागै है न्यू, के जवाब देवांगे उनतै? के जवाब देणा होता, जितने मुंह उतनी बात है, फालतू देश की ना सुण्या करैं। सुणवाण आले तो थमनै काम ए कर राखे सैं, जै एक दो दिन डट जांदा तो क्या ना कोई खबर न्यू। कोई बात कोनी, समझाऊंगा मैं अमित नै, थोड़ा जल्दी बुला लेगा बढ़िया नै। अर चल आगै नै हो ले, या बुहारी तो फेर लिकड़ जाएगी। मन्नै मेरा काम ना करण दियो, थमनै थारा थारा काम दिखै। वो भी तेरा ही काम सै। हाँ। माँ। ले भाई, आ गया। आ गया बेटा? आ गया माँ। ओहो, आ जा तो भीतर नै फिर। हाँ माँ। राम राम, ठीक सै के? हाँ, ठीक सै। राम राम बाबू। राम राम भाई, राम राम। के टोण ला रहा इसमें? अरे भाई, आधार कार्ड टोऊं थारा। अरे बाबू, संभाल के धरया कर। बाबू, मेरे ले कागजां में धरया तेरा। भाई। आ गया। भाई, बहुत खुशी हुई बेटा, आ गया। और ठीक सै ना? तो मैंने कही थी ना बाबू, 3 साल में उल्टा लूंगा। आ गया ना? हाँ। भाई देख। के किते खोया हूँ मैं, बता दे। एक बात सै भाई, जमा शर्म उतरी है तेरी भी। 3 साल ना 4 दिन के बराबर मान रहा बाबू, यो देख ले। भाई, नू ही कट गए थे ये दिन, हैं? कितनी याद आई है इसकी, बताइए एक बार। एक दिन पहाड़ जोड़ हो ज्या सै, ये तो 3 साल है। बहू भीतर बड़ी सै, अर यो लिकड़ लिया विदेश में, प्रेम। तो माँ, मजबूरी थी मेरी। अच्छा, ठीक सै बेटा, इब तो होगी, होगी मजबूरी। हाँ, तेरी पूरी होगी कदी। होगी के? हाँ। ले, मैं खाट घाल तो जाऊँ, सोहनी ढाल। आज भाई, ले, उषा, पकड़। पहाड़ बरगा गया है, पर बाहर तू आ रहा ना, सारी याद आ गई तेरी। बाबू का तो भाई, आदमी की तो आवे सै याद। कोई बात ना बाबू, इब आगे कोन जाऊं। बैठ के बात कर लो। बैठ जा भाई। अरे, इब मैं आड़े रहूंगा। भाई, इस धन की कोई ना जरूरत हमने। बतेरा धन कमा लिया, इब मैं आड़े रहूंगा भाई, टेंशन ना ले। भाई, आड़े तो रहो, नू करिए। ये लो लो जहाज चाल, नू कह हिसार तै, नू कह दिल्ली चालण लगी, एक वो मन्ने बिठाई दी भाई। मैं तो जहाज में बैठा ए कोन्या सूं। और बाबू बैठ जी, तन्ने कौन नाटै है? तन्ने क्या उड़ती घुमा दूं? अरे, ये जहाज देख, वो एकदम ऊपर न चढ़, नू बता दे, एकदम डर लागे सै, कालजा पाट बताऊं है। किमे कोनी डर लगता बाबू, बेरा कोनी पटै। ठीक सै। तो कालजे कुलजे ना पाड़, छोरा घर नै आ लिया सुख शांति तै। अर बेटी, किमे मीठा बना लियो। हाँ, ठीक है सै बेटी। नू सोच ले, आज सविता ब्याही आई सै। हाँ, बता दे कित सै वा बावली। बता। बना लिया अच्छा सा घी गेर के नै। हाँ बेटा, तन्ने के काम करया भाई 3 साल तक? नू तो बता, कंपनी कंपनी में था, दुकान दुकान में था किमे? बाबू, उड़े तो गाड़ी धोण आले नै भी नरे रुपये दे सैं, कंपनी की के जरूरत थी? के बात भाई, टोंट मार के मजाक करे मेरे गेल? अरे भले आदमी, टोंट ना मारता, अपना देश बरगी रीस ना होवे, तो अपना तो अपना ही होवे, मैं बताऊं तन्ने। तो उड़े गाड़ी धोण गया था के मैं? और थोड़ा उचरला काम करता होगा भाई, किसी सफाई करता होगा दुकान में, इसतै फालतू के है। चल ठीक सै, तेरे तक भाई, ठीक सै भाई, सुथरी ढाल आ गया देख। हाँ, काम कुम करके अच्छी ये बात है। और भाई, इब ना जाइए, देख, कोनी जी लागे तेरे बिना। कोनी जांदा बाबू किते भी, इब अपने आड़े काम शुरू कर लेंगे अपना कोई। ठीक सै बेटा, मैं भी यही चाहूँ सूं, बालक छाती तले रहवे। हाँ, तो मैं आड़े रहूंगा बस। ठीक सै। ए उषा, वो भीतरे जाके बैठ जाए, आधार कार्ड कड़ै गेर दिया, बता दे। ओ मेरे लिए पेटी में सै लोग। मैं झोला माथा मारूं सूं। के बात है? सविता नै ल्याण गई थी तो भीतर बताण नै। ठीक सै। कोई बात ना माँ, मैं मिल के आऊँ। हाँ, मिल ले जाओ, कर ले भाई आराम। छोरा इतनी दूर तै आया सै, कपड़े बदलेगा, हाथ मुंह धोवेगा, बतलावेगा किमे। और किमे काम था के माँ? बना लूँ चाय? ए बना ले, मेरे तो करड़ी हूंस आ री सै चा की, सारा दिन हो गया पिए कोनी। तो पहले भी बता देंदी माँ। भाई, 3 साल में एक बात सै भाई का चोखा जोटा लग गया। किसे बैग भर के लिया था बाबू, खर्चे भी घणे हो रहे। किसी बात करा रही सै? ठीक हूँ सूं, ये जली कटी बात मत करया कर भाई। माँ, मैं जानू सूं, उड़े जितने जा रहे हैं ना, उड़े सारे मजे ले सैं। स्वाद में पड़े सैं। तो यो मजे ना लेके आया, इसने नू बेरा था घर नै बीरबानी सै, छोड़ के आ रहा सै। बाबू, 24 घंटे घर तै बाहर रहे हो, जद दिन रात आड़े कमावा तो आड़े भी ढू लाग जा पीसे का घर की घर में। फिर तन्ने कितनी गलेट लगा ली भाई, इतने दिन हो गए तन्ने। मैं घरां तो सूं। ले। बताइए बाबू। घर नै सै तो मेरा खर्चा है सै। ले, यो भी कमावे सै नू तो यो ठाली बैठे। तन्ने के कहना आधार कार्ड का, तू तेरे लिए बता दे ना मन्ने। अरे वो पिलसण में वो दिक्कत आ रही है, एक अक्षर की बताओ सै। ले मैं ले आऊं तो के ना। तन्ने के किम पाया करे। सविता। आ गए थे वो। आ गया मैं तो, सिर्फ तेरे खातर आया हूँ। सच में, या बात कह के थमने मेरे ते जिंदगी का सबसे बढ़िया तोहफा दे दिया। इब मन्ने भी तेरे ते एक तोहफा चाहिए है। के? तलाक? सविता, मन्ने इस बात का कोनी बेरा था अक 3 साल के बाद आया अर आंदे तलाक की बात करेगा। तो जीजी, इस बात का तो मन्ने भी ना बेरा था। कोई ना, सारी उसके मुँह की थोड़ी पूरी होवेंगी। हर घर के मानना ही कोनी। उन्हें नू बेरा है कि नादानीपणा में करा के बोल देगा। जीजी, मन्ने ना बेरा इस बात का कि इन 3 सालां के अंदर उनका मन बदल्या है या उनका दिमाग बदल्या है। अर मन्नै तो 1% भी नू ना सोची थी कि वे 3 साल बाद आवैंगे तो यो रिश्ता तोड़ण ती आवैंगे। तू टेंशन ना लेवै, तेरे तै दूर रह्या है ना 3 साल, इब तेरे धोरै रहवैगा ना, तो उसका आप ही मन पलट जाएगा। तो जीजी, दूर रहे तै के प्यार कम हो जाया करै? मेरा मन तो ना पलट्या आज तक। सविता, नू कह्या करै, जिसकै बाहर की हवा लाग जाया करै ना, फेर उसनै कुछ ना दिख्या करै। उनकी तो जरा सी लागी, उननै तो 1 मिनट में तलाक के पेपर मेरे हाथ में थमा दिए। पर मेरा तो जी जाणै है ना कि मन्नै ये 3 साल क्यूकर काटे हैं। बेरा है मन्नै, क्यूकर मैं तेरे धोरै रह्या करती, क्यूकर तड़प्या करती तू उस खातर। अर उसमें तो नादान बुद्धि सै, समझावांगे उसनै। ना ना जीजी, थम उनके आगे जिक्रा ना करियो कि मन्नै थारे आगे या बात बता दी। क्यों ना जिक्रा करां, न्यू घर टूटण दे देवां के? मन्नै तो मेरे प्यार पे भरोसा है, अगर उननै मेरे तै थोड़ा सा भी प्यार करया होगा। तन्नै तो तेरे प्यार पे भरोसा है, उसनै के करी फेर? वो सोचै तेरे बारे में? अगर जे सोचदा होंदा ना, तो नू तलाक की बात ना करै वो। कोई बात ना, मन्नै तो विश्वास है ना, मन्नै मेरे प्यार पे भी भरोसा है, हो जाएगा सब ठीक। कोई ना, तू माड़ा मन ना करै, नू कर, चल उठ, देख माँ देखेगी ना तो उस पर के बीतेगी। इब जा की तरह है वो। तो फिर भाई, के चाल रहा आड़ै? अरे आड़ै तो सब में ठीक चाल रहा, तेरी बता इब आग्गै के विचार है? के विचार होता आग्गै का? के काम धंधा सेट करेगा? काम धंधा तम देखो, के करणा के नहीं करणा, आड़ै का तमनै फालतू बेरा है। म्हारी मानै तो कोन तू। के ना मानी भाई? हाँ भाई। बता। हाँ, हाँ, हरीश नाम आवैगा भाई। हाँ, गेर दे। ठीक सै भाई साहब, इतने पीसे तो आड़ै भी कमा लूँ हूँ मैं। हाँ, कमा ले तू। हाथ पै तेरै पावै कोनी टाइम सिर। आज तक काम तो कोनी रुक्या किमे। पर नू काम का क्या होता कि मैं एक बताऊं, ब्योंत होणा चाहिए बड़ा बढ़िया। हाँ। ओ भाई, मेरी तो एक गाड़ी कढवा दे, मैं बुकिंग मारया करूंगा। बुकिंग मारेगा? अरे, तन्नै बेरा गाड़ी कै लाख की लिकड़ेगी? अपणा टर्री ले ले को, अर भ्याणी सवारी ढो लिया कर, 20 रुपये सवारी हो रही है, सांझ ती 800-900 रुपये ले आवैगा। अरे रुपये आली कोई दिक्कत कोनी भाई, बात बेरा के है, साधन में चलना गलत है, रोड का काम तो आप ही नै करणा है कोनी। 3 साल में घर नै बढाया है, इब भी रुपया की कमी रहगी के? रुपये की कमी कोनी, कौन कहै रुपये की कमी है? तो इसनै समझाओ क्यों ना फिर? बे तेरी खातर कोनी सूटकेस भर के ल्याया अगला, माड़ा मोटा पायां पे खड़्या हो जा अर कमाणा खाणा सीख ले। तो बड्डे हो फिर। अरे जामदे, कौन सीट पे बैठा करै? दुनियादारी का बेरा पटै, किमे देही कै तपाव लगावैगा तो। वो देख ले, काल सुरेंद्र आला छोरा गाड़ी कढवाई दी उसके भाई नै। उनका तो नाश हो रहा है, तुम्हारा भी करेगा के? अरे कोई बात ना, छोटा सै, नुए शौक पूरे करया करै बालक। दुआ दूंगा गाड़ी, कोई दिक्कत कोनी भाई। घर का दड़ा हो जाएगा, शौक शौक काम किम्मे कोनी है, ये गाड़ी घोड़े दूसरे सुथरे लागैं। चल दे, मन को मान जाओ तम भाई। किम्मे काम कर ले, बीच में टांग अड़ाणी भाई इसनै तो, ले मैं बताऊं। ओ भाई, मैं कोनी अड़ांदा टांग, उठ ले सरपंच भी उठ लिए अर गाड़ी भी लिया, इलेक्शन भी लड़ लिए। फिर टाइम पे सारे काम हो जाएंगे, के सरपंची होती। मैं कहूं अमित, जिस किसे माणस का नाश करणा हो ना, उन्नै कै तो गाड़ी दुआ दो अर कै सरपंची में ठा दो। तो फिर एक गाड़ी ले है, तो लगन सरपंची में भी उठेगा, देख लिए चाहे। वे बेवकूफ आदमी है जो टोटा खा जा सरपंची में भी। भाई, जै गाम के लागे है? जै गाम आले इलेक्शन लड़ावेंगे ना, तो सरपंची में भी उठ लूंगा, ठीक सै। 25 वोट पावेंगे ढोल में, लड़ावेंगे तन्नै गाम आले इलेक्शन में सरपंच। ओ तेरी का। करम करम की बात होवे तो 25 हम जीत जाया करै। चोखा भाई, लड़ लो था, मेरी कोन चालण द्यो। ठीक, इस आगे ले काम जा। बातां बोलवे फोड़े जा है। बाबूजी ने चार जोड़ी जूते ले रखे सै, 15 जींस ले रहा सै, मार है बालां में तेल अर कंघा अपने ले है उडारी। हाँ तो फिर के करै, कोई बात कोनी, बालक सै, के करवाओ इस पे तू? अरे बालक रह रहे हो। सूख जाइए थोड़ा सा। उषा। हाँ माँ। सारे टोह आई अर तै आड़ै सै, ये उड़ै सुखा देंदी, आंगण में थोड़ी जगह थी। अपणा आंगण में माँ धूप चली गई। अरे ये मखा आड़ै लाग जागी, यो फिर तन्नै पारणा भी तो सै। एक बात और थी बेटी, मन्नै किमे बात करणी तेरे तै। क्या हो गया माँ, बोल। अरे वही बात है, कई दिन हो गए। माँ तू माड़ा माड़ा मुंह क्यां तै कर रही है? किमे बात होगी के? बात के हो रही? लागण लाग रही, तन्नै कोन दिखदा? के हो गया, किमे बताओ। जो मैं सोच रही हूँ, तन्नै भी बेरा है के? अक मेरे ही दिमाग में फतूर चाल रहा है यो। माँ, मन्नै तो इसा किमे कोन बेरा, के कहण लाग रही है तू? किमे बात हो तो बता दे। आदमी बाहर गयोड़ा हो ना, अर घणे दिन में घर ना आवे, तो लुगाई देख के खुश होया करे। मन्ने इसा ना लागता अक सविता खुश सै। क्यां तै उदासी है? अक कोई बात और सै, मन्ने ना बताणा चाह रही हो? ना माँ, मन्ने तो इसी किमे बात कोनी लागी। लागी क्यां तै कोनी? ए मैं तो माँ सूं, अर मैं पूछ कोनी सकती? क्यों, सासू रांड गड़गी, तू तो उसकी भाण लागे सै ना, अर भाण तो सारी बात पूछ सके सै। माँ, ये सूख जाएंगे ये लत्ते तो, के हो गया? के बात होगी माँ? आड़े प्लाट में बतलाणा पाया थमने, घर थोड़ा पड़्या था के? सविता, मैं भी न्यूए कहूँ थी, मैं घर नै नहीं आऊँ थी। ये गोड्यां में दर्द था अर थोड़ी सी मालिश करी थी घाम में बैठ के बेटी। मखा ये खुल ज्या नस, जमा ए रुकगी जाड्डे का में। अच्छा। हाँ, फिर तू क्यां तै भाज आई? अर देखिए, ये फुसकड़े चढ़ा लेगी इनमें। कोई बात कोनी, घरां थम कोई सी ना दिखी फिर। ले, वो देवर भी आ लिया, बता। इनका तो घर नै जी कोनी लागदा, सारे आड़े इकट्ठे हो गया करें। सुणा है के? हाँ। और मेरी सफेद शर्ट कोनी बांधी। अलमारी में तो धरी थी। मन्ने कोनी पाई किते, दे दे नी टोह के। के बात भाई, 3 साल तै तू विदेश में रह के आया सै, जिद के बहू तेरे गेला जा रही थी? तो मजा अपना आप करना पड़या करदा, सब किमे देखना पड़या करदा। ये मन्ने या दिखे है, ये कोनी बूझ सकदा मैं? ओहो, फिर इतना लाल पीला क्यों हो रहा है? आराम तै कोनी कह सकता? तो मैं तो आराम तै कहूँ था माँ, तू ये टोंट मारे है। किमे टोंट कोनी मारदी। जा सविता, दे दे बुरसट। चलो। देखिए माँ, लागेगी किते तै, खुश है सविता तो। मैं माँ सूं, अर माँ सै ना, अर एक बात बाळकां की न्यू देख लिया करे, कित के चाल रहा है। के चाल रहा है माँ? किमे कोनी, देखिए, दोनों हंसदे बोलदे जाण लाग रहे। हाँ, मन्ने बेरा। तेरे गलतफहमी हो रही है किमे। मेरे गलतफहमी कोनी बेटी, के तै पूछ लिए, अर ना फिर न्यू कह देंगे, माँ, माँ इसी सी बात करे है। तू टेंशन ना लेवे, मैं सविता तै बात कर लूंगी। ठीक सै, मैं एक बार रोशनी कै जाके आऊँ सूं। ठीक सै। तावली आ जाइए माँ, मेरा जी कोनी लागे। तावली आ जाऊंगी, थोड़े दिन होए उसका आदमी नै भी गए नै, अर मैं जाके कोनी आई सूं, क्यों जिब तो ये ब्याह अड़ गया, ब्याह में बोल्या जाया नहीं करें सैं, ये फिर मैं जाके आऊंगी। कोई ना माँ। जाओ, ये तो कई साल होगी, बेरा ना आड़े कै टप्या भी जागा के टप्या ही जागा। थम व्हाइट शर्ट मांगो थे अर या धरी बेड पे। या तो मन्ने दिखे धरी है, मन्ने सारा बेरा मेरे कपड़े कित धरे हैं, कित ना धरे हैं, पर मन्ने तेरे तै बात करनी है। समझ में कोनी आती तेरे? मेरे तै के बात करनी है? तलाक पे साइन कर दे उस पे। थमने लागे कि मैं इतनी आसानी तै थमने तलाक दे दूंगी? क्यों, के करना पड़ेगा मन्ने? थम मेरे तै बता दो, मन्ने के करना पड़ेगा इसा? अर क्यों रट लगा रखी है थमने तलाक की? इसा के पा गया उड़े 3 साल में? मैं तेरे तै साफ साफ बताण लाग रहा हूँ ना, मैं तेरे गेल खुश नहीं हूँ तो नहीं हूँ। तलाक पर साइन कर। थमने या बात छोटी सी लागती होगी, पर मन्ने ना लागती, अर मैं ना देऊँ तलाक। एक बार कहवा लो चाहे 100 बार कहवा लो। तो क्यों ना देवे? मन्ने कह दी ने, मन्ने तलाक चाहिए है तो चाहिए है। मैं ना रह सकता तेरे गेल। तो क्यों ना रह सकते? इस बात का भी जवाब दे दो। और मेरी एक बात कान खोल के सुन लो, जब थम मेरी गेल नहीं रह सकते ना, तो मैं थारे बिना ना रह सकती। और इस बात का थमने अच्छी ढाल बेरा है कि मैं थारे तै कितना प्यार करूं, फिर भी इस बात ने क्यों ना समझते थम? मन्ने ना चाहिए तेरा यो प्यार, छक लिया मैं इस प्यार तै, मन्ने कोनी पसंद है। मैं थारे आगे हाथ जोड़ने की मेरा कोई जरूरत ना है, तेरे जो कही ना वो कर दिए। कोन्या मानना बाबू यो, जा इसका गला करवा दे टरी का लोन है। माँ, देखिए, टरी आजकल कोई चलावै के, इसका तो बहम बढ़ रहा है। जहाज उड़ा ले तू। ढंग की गाड़ी कढवा दे, कोई कढवानी तो। कितना कढवा लिया भाई? बाप दादे तो पैदल चल चल के मर गए, यो हवाई जहाज उड़ाने के सपने ले सै। गाड़ी का के काम सै, अपना न्यू बता दे, गाड़ी घोड़े औरां के चालदे अच्छे लागें भाई। ठीक सै बाबू, हांडी जाऊंगा, गाळां में पां भिड़ांदा। कौन है भैया? बाबू, इससे ब्याह करूंगा मैं। हैं? अरे, एक ने छाती पर ले रखी थी, तू और ना तू हार कर दे, माड़ी मोटी शर्म आवे तने? तो यार, तो मैं कहूँ ना, छाती पर राखी है मेरी। ओ खानाबदोश गलीज, इसकी कहूँ मैं कुलदीप की, माड़ी मोटी शर्म लिहाज कर ले। उस बोड़िया ने 3 साल तेरी बाट देखी। हैं? वो कड़ै बड़ेगी? तो मन्ने के बेरा बाबू कित बड़ेगी? क्या कह के लाया था उसने? कोई बात हुई है, कोई कड़ै बड़ेगी भाई, कड़ै बड़ेगी वा? हाँ? जबरदस्ती ब्याह करा था मेरा, मन्ने वा पसंद कोनी अर ना वा थी। यो तो डूब गया। और डूब गई तै भी, जो इसका गेला मुंह उठा के आगी। माँ, इसका हाथ ना लावे। मैं तो इसकी घेटी काट दूंगी, तू तो हाथ लगाण की बात करे सै। ए छोरी, इसका परथा लाग रहा, तन्ने बड़ने जगह कोनी पाओगी। भाज जा घरां नै, कड़े बगा ल्याया तन्ने यो। क्यों ना पाओगे जगह? जगह यार, मेरी जगह कोनी यार। फिर इसकी जगह कोनी, तेरी तो सै। इसकी भी जगह आड़े है, जड़ै मेरी उड़े इसकी है। वा कित जागी बे? कित्ते जाओ मेरी उड़गी। अच्छा, तन्ने भी या इतनी प्यारी लागण लागी, वा सात फेरे लेके आ रही, वा किम्मे कोन तेरी? तो या बात के पहले मुंह फूक दे रे म्हारा। यो तू 3 साल नू लिकड़ के गया था के घर छोड़ के नै? मन्ने तो पहले कही थी, मैं ब्याह करके खुश नहीं हूँ। फिर भी तुम जबरदस्ती, बोले हमने बचपन में वादा करा क्या है, ये पूरा करना पड़ेगा, कर दिया पूरा। मैं पूरा कर दिया, के पूरा कर दिया, के कमी है वो बता दे। मेरे खातर हमने पूरा कर दिया। फालतू ना बोला, बढ़िया लगा। बाबू, एक कर लाख तक उसने रखो, उसने बाहर भेज दो। तो उसे टाइम मेरी बहू या बनेगी। भाई, घर तै तू लिकड़ जा, बढ़िया रहेगा। अमित भाई, ठीक है। 4 दिन इसने राख के भी नाट जी, एक मैं तो इसने भी ना रखूं। बकवास मत ना करे, फालतू ना बोलो, छोटा छोटा बन के रह। दो आने के हो गए। मैं नु फालतू बकवास है, तू भी छोटा सा इस घर में। या बात ना बोले, गोडिया तले दे लेंगे, बता दिए तेरे दी। तो छोटा तो मुंह दाबो है के? ये तो वो किसे घर ब्याह करा दोगे? के तुक सतरा, वो किसे घर के जिंदगी खराब करना, के अधिकार तने? तमने मेरी जिंदगी खराब कर दी, वा कोन दिखती के? तेरी क्या होगी जिंदगी, बता दे ना। जब बाबू अपना पसंद ही नहीं तो जिंदगी खराब ही होगी। क्या था, के करे हवा? अरे इसमें के सही सै, या के सै उसका आगे? उसमें माँ से एक भी कमी ना हो, जब उसका मेरा मन ही ना मिल रहा, तो कर राख ली उसने गले। शर्म कोनी आई इसने बेशरम ने, इसका गेला मुंह उठा के आन दिया नहीं। मतलब सौ बका ले, इसका हाथ ना बढ़ावे। के कर देगा? के कर देगा भाई? बाबू, इधर मान हो जाएगी, मान जा बाबू, समझा दे माँ ने। वो तो होगी, और कितने करवाओगा? और ये तू हो बावली, जिस की सात फेरे ले लिए इसने, वो छोड़ दी, तेरी क्या औकात है, तन्ने भी छोड़ देगा 5-4 दिन वो तो पहले ही छोड़ दी थी बाबू। तू घर तै निकल जा भाई, तू घर तै निकल जा, बढ़िया रहेगा। घर तै निकलो तुम। अमित! ना नाश करे इस घर का, तेरा मार के सूर सा लटका देंगे हमें। मैं कहूँ, बेशरमाई की हद होया करे, खोल दे। शर्म ले आते के रखी से बाबू बता। बेटी, तू नू ना सोचे, तू एकली है, पूरा कुणबा तेरे सेती सै। माँ, इस बात का तो मन्ने बेरा अक थम सारे मेरी गेला हो, पर जिसका साथ चाहिए वो तो गेला कोनी। अर तलाक तो इनने मेरे तो उसे दिन दे दिया था, जिस दिन 3 साल बाद इस घर में दोबारा लौट के आए थे। बेटा, इतनी बड़ी बात होगी अर आज बतावे है, ये टिंगरी गरमा ली जीभ। माँ, इस बात का तो मन्ने भी बेरा था, लेकिन सविता ने कसम दे रखी थी, मजबूर हो रही थी, मैं बता ना पाई थमने। अरे क्या की कसम होती, मुंह माथा तो फूकना था तन्ने, माड़ा मोटा कंट्रोल करा इस पर घरे उड़ा पे। तो बेटी, ढाल की बात छुपाण की ना होया करे, थाने बतानी थी। हम इन बाहर कौन जाण दे रहे? मन्ने इतना जोर लगाया, मैं बोली कि मैंने कि मैं बात चाल रही है, न्यू कहा करे डाकण कौन है? अक बोले जामण आली, जिसने 9 महीने पेट में रख लिया, उसका काला दौड़ रहा था। मैं कि मैंने कि मैं चाल रहा है, बतांदे कोनी मेरे तई। और आज फूट गई वा बात। माँ, कोई बात कोनी, अगर ये इनकी गेला राजी हैं तो इनकी गेला ब्याह करा दो। ना, ना, सविता, पागल हो रही है के? जीजी, जबरदस्ती के रिश्ते में तो मैं भी बंध के ना रहना चाहती। ये तो कल तीसरी ने ला के खड़ी कर देंगे, नू घर भरना है क्या हमने? म्हारा तू आ रही है ना, तो तू ही रहेगी इस घर में, दूसरी ने तो हम भी कोनी रखां। मैं हाथ जोड़ूं थारे आगे, इतने दिन हो गए मन्ने रहते रहते इनके आगे हाथ पैर जोड़ते। मैं तो नुए सोचूं थी अगले क्यूकरे माने जा, पर मन्ने के बेरा था अक इनके दिल में और इनकी जिंदगी में कोई और है, ज्याते मेरे ते तलाक लेना चाहवे। पछताओगा यो। भाई, यार, इन्हें घर में कौन रहण दे हम इसने? इसा व्यवहार करांगे, आपे लिकड़ जाएगी इसके लिए ही जी यार। बाबू, जब थम मन्ने कुछ मानो ना, तो थारे बेटे का इसे गेला ब्याह करा दो। थमने मेरी कसम है, इनकी खुशी तो बढ़ के मेरे खातर और कुछ ना है। तेरे बावली हो रही है। आए, किसी माटी की बनी सै। सविता। किसी बात करे सै। तेरे तो बढ़ के भी हमने कुछ कोनी है। हमने नू बेरा है अक तेरा इस दुनिया में कोई नहीं है हमारे सिवाय। तो तन्ने एकली ने क्यूकर छोड़ांगे हम? पागल हो रही है के तू? हाँ बेटी, तेरी खुशी के गेल हमारी खुशी है। अगर वो नू चाहवे है ना, वा इस घर में रहेगी, तो आपां सारे लिकड़ जावांगे इस घर ते। हमने इसा घर कोन चाहिए। अपना अपना काम कर लो, जो इसने कहा है वो ही काम करो। चलो। चल, आजा, माड़ा मन ना करे। देख, सारा परिवार तेरी गेला है। सविता, तेरे ते एक बात पूछूं? हाँ, पूछ। तन्ने इसा तो नहीं लगे है, मैं इस घर में आई हूँ तो तेरा घर उजाड़न आई हूँ? ना, ना, मन्ने इसा कुछ ना लागता। अर म्हारी शादी तो ऊँ भी म्हारी मर्जी ते ना थी, यो तो दो परिवारां का समझौता था, इस तै बढ़ के और कुछ ना था। मैं तो बस इतना ही कहना चाहूँ, अगर दो रिश्तां में तकरार आवे तो उसका कारण तीसरी होया करे। इसी कोई बात कोनी। अर कहना तो यो भी होया करे, जिसकी गेला दिल मिले, जिसकी गेला भगवान जोड़ी बनावे, उसे की गेला ब्याह होया करे। पर इब मन्ने इसा लागे कि म्हारी शादी तो मजबूरी ए थी, और अगर वे तेरी गेला खुश है ना, तो मैं तो नू ए चाहूँ कि तेरी गेला ही उनकी शादी हो जावे। पर नू भी मैं तो इसे रिश्ते का दामन थाम रही थी, जो हकीकत में मेरा था ही नहीं। तो तू इस शादी ते राजी है ना? मैं बहुत खुश हूँ, और मैं तन्ने अपनी छोटी भाण जैसी मानूँ। तो जब तक थारा ब्याह नहीं हो जाता ना, जब तक मैं इस घर तै ना जाऊँ, और मैं मेरी भाण ने अपने हाथां तै सजाऊंगी। रुक रे। यो ब्याह ना हो सकता। क्यों ना हो सकता? रै तेरा तलाक भी नहीं हुआ इब ती। क्यां तै तलाक कोनी होया है? तलाक एकली बातां तै ना होया करे, कागजां पर तेरे साइन कोनी हो रे। साइन क्यों ना हो रे? सविता ने तो कर राखे हैं। उसने तो कर दिए थे, तेरे साइन तो कोनी हो रे। ले, कर साइन। हाँ, ठीक कहण लाग रहा है। मार दे साइन, इन्ने साइनां की बाट देखा था तैं। बार बार के देखा सै, नू नै साइन करने, कर दे भाई। हाँ भाई, जब ती इस पे साइन ना कर सकदा ना, दूसरा ब्याह भी ना कर सके। के सोचे सै इब, कर दे ना साइन इन पे। हाँ अमित, के बात होगी, साइन कर दे। मैं ये साइन ना कर सकता। क्यों? क्यों ना कर सकता साइन? और जब तक साइन नहीं होंगे, यू ब्याह ना हो सके। मैं वो ब्याह ना कर सकता। या बात तो मेरे पहले दचे थी, तू मेरे तै ब्याह ना करे। प्यार तो तू उसे तै करे है। भाई, तेरे समझ में आ गई नी बेबी, सही हो गया यो काम। अरे, सविता बरगी लुगाई तन्ने मिलेगी के किते? तेरी खातर कितना बड़ा त्याग दिया उसने। दूसरी लुगाई के लिए ब्याह करण चाल्या था तू, उसने तो अपनी छाती पे पत्थर धर लिया था। अब तू भी समझ जा, इन दोनों बीच में ना आवे। अमित, अपना ले तू सविता ने, टाइम है तेरे धोरे इब्बे भी। लिया भाई तू जाके उसने। अमित, मैं इस बात तै नाराज कोनी, तू मेरे तै ब्याह ना करता, लेकिन सविता जितना प्यार तेरे तै कोई ना कर सके। और मैं तो नू कहूँ, तू उसके धोरे वापस चला जा। बेटा अमित, बहुत धोखा दिया तन्ने सविता तई। हमने वादा करया था उसकी दादी धोरे, अक तेरी बेटी की आंख्यां में कदे भी आंसू ना आण देंगे अमित। तू उस वादा ने तोड़ा है। अरे म्हारी इज्जत की माटी मिलावे सै, उसने लिया जाके ने, घणा ठीक रहेगा। हे भगवान, आगी मेरे बेटे के समझ में, अर मेरे घर की लक्ष्मी इब आ जाए मेरे घर ने। अर तू एक काम कर, इन नत्यां ने तो काढ दे और अपना घर ने चली जा। बेटी, तू तेरी नई जिंदगी शुरुआत कर ले। म्हारे धोरे किमे करना था ना, तो वो कर दिया।